हाँ, असगर खोसो साहब तव्हांजो ट्विटर ते अकाउंट आहे? ना उस्ताद, पाण न ठाहियो अथव? ट्विटर ते मुंहिंजो ट्विटर ते कोन्हे। ट्विटर ते कोन्हे? ना उस्ताद। अली गुलमला तव्हांजो ट्विटर ते अकाउंट आहे? बिल्कुलु मां वाज़े तौरु चवां थो, कसम खणी त मुंहिंजो ट्विटर ते बिल्कुलु अकाउंट न आहे। ऐं मां इहो अर्ज़ु थो कयां आला अख़्तियारनि खे, आओ सभ खां पहिरियां पंहिंजो साइबर क्राइम वारनि खे आओ ऐं हुकूमत खे बि इहा रिकॉर्ड में ॻाल्हि रखणु घुरिजे त असांजो ट्विटर ते को अकाउंट कोन्हे। ऐं असांजे करे फेसबुक ते हिकिड़ो अकाउंट आहे जंहिंमें असांजो पेज आहे, ऐं जेको आहे उहे माण्हू फोटू खणी मुख़्तलिफ़ उहे पेज ठाहिनि था, उहे न आहिनि। असां पाण ऑफिशियल पेज अली गुलमला जो मुंहिंजो आहे, ऐं मुंहिंजो ट्विटर ते को बि अकाउंट कोन्हे। को ग़लति कमेंट करे त मां ज़िम्मेवार न आहियां, को मां ज़िम्मेवार। ट्विटर ते मुंहिंजो हिकिड़ो ई अकाउंट आहे, सोराब सुमरो 1 जे नाले सां, जेको तव्हां ॾिसी रहिया आहियो साइड में नज़र अची रहियो आहे। इहो आहे मुंहिंजो हिकिड़ो ई ट्विटर ते अकाउंट, जेको 2013 खां वठी करे मूं ठाहियो, पर एक्टिव न हुयुमि। पर हिननि ॾींहंनि में मां एक्टिव थियो आहियां। पर पोइ ख़बर पई त 3-4 ॿिया बि फेक अकाउंट ठाहे छॾिया अथऊं मुंहिंजा सोराब सुमरो जे नाले सां। माण्हू मूंखां फ़ोन करे पुछनि पिया। भला इहो ॿुधायो त फेसबुक ते तव्हांजा घणा आईडीज़ ऐं पेज ॿिया आहिनि? उस्ताद कर न पुछनी, घणा आहिनि? न पुछनी। मुंहिंजा पेज थई 13 नकली ठहियल मुंहिंजे नाले ते। तुंहिंजा फोटू बि लॻल हूंदे? आओ, ऐं फोटू वरी सुल्ता रही जा हूंदा हुया मुंहिंजा ई फोटू आहिनि, ऐं नकली आईडियूं आहिनि 21 मुंहिंजे नाले ते। पोइ कंहिं आईडी ते चंदो था घुरनि, कंहिं ते को कमेंट था ॾियनि, असां हुनजो को ज़िम्मेवार न आहियूं। मुंहिंजो रियल पेज जेको आहे वेरीफाई थियल आहे फेसबुक जो, जंहिं ते ब्लू टिक आहे। ऐं मुंहिंजो रियल जेको यूट्यूब जो चैनल आहे, उहो हुन ते मुंहिंजा 7 लाख सब्सक्राइबर थी विया आहिनि। सब्सक्राइबर थोरी इंग्लिश मुंहिंजी आहे न। तुंहिंजा बि फेसबुक या पेज या ठहियल आहिनि? मुंहिंजा बि तक़रीबन 3 त माना मुकमल जेके मां ॾिठा आहिनि उहे ठहियल आहिनि, जेके मुंहिंजा न आहिनि। मुंहिंजो ओरिजिनल आहे अली गुलमला ऑफिशियल, जंहिंमें मुंहिंजा इहे फोटू वग़ैरह लॻल आहिनि। उहे ई फोटू वरी ट्विटर ते हुननि हणी करे ॼण मुंहिंजी उहा आईडी करे ठाही आहे हुननि। कौन लोग हैं ये? कौन लोग हैं ये? यार ॾिसो, कहाँ से आते हैं ये? ॾिसण वा इहो ॾिसो, असां सां इहो प्यार न, इहो त असांजी सिंधी दुश्मनी था कनि पिया असां सां। हा न भाउ, इहे पंहिंजा ई माण्हू था कनि हे असां सां। सिंधी में न चवंदा आहिनि धक खाए भोलड़ी खटो खाए फ़क़ीर। ॾींहुं राति असां महिनत कयूं, आइडिया खणी अचूं, आइडिया सोचूं, कैमरामैन वठी वञूं, शूट कयूं, गर्मियुनि में उजागनि में, बच्चनि खे छॾे बुख ते ॾींहुं राति कमु कयूं, वरी उन्हनि खे पैसा ॾेई एडिट करायूं। हिकिड़ी वीडियो 15-15, 10-10 हज़ार रुपया ख़र्च कई उहा ठहे, ऐं उहे माण्हू असांजी वीडियो चोरी करे नकली पेजनि ते हलाए छॾनि। पोइ असांखे यूट्यूब जे तरफ़ां रुपयो न मिले। पोइ असां को बेरिया टोनारे जा पुट थोरी हुजो, रोज़ असां महीने में वीडियो ठाहिण ते कयूं 5 लाख रुपया ख़र्च, यूट्यूब खां असांखे टको न यूट्यूब मिले। जा बि तव्हांजा फेक अकाउंट ठहियल हूंदा यूट्यूब चैनल? बाबा फेसबुक ते जीअं वीडियो यूट्यूब ते रखूं था न, जेके नकली पेज आहिनि फेसबुक जा सभिनी ते वीडियो अची थियूं वञनि। असांखे ख़बर हक़ीक़त आहे, ॾाढी महिनत कयूं था, ऐं अलाए छो माण्हुनि जे यादी आहिनि। मुंहिंजे ख़्याल में इहे इन्हनि खे शायदि पाण ते कॉन्फिडेंस न आहे, हरू पेज खोले वेही रहिया आहिनि। ऐं इहे वॾो जुर्म आहे, साइबर क्राइम आहे। फोटू असां आणी छॾिनो। साइबर क्राइम वारनि खे असां अर्ज़ु था कयूं, बराए महिरबानी FI वारनि खे त उहा इहे असांजा ट्विटर ते अकाउंट न आहिनि, बराए महिरबानी इन्हनि खे बंदि कयो वञे। जॾहिं बि तव्हां अकाउंट ठाहियो ट्विटर ते, तव्हां पंहिंजो वीडियो में उहो ॿुधाइजो। मुंहिंजो असली ट्विटर असां धोल खणी नचंदासीं त असां ट्विटर ते आहियूं, छो जो ग़रीब हूं, ट्विटर ते वॾा माण्हू ईंदा आहिनि। असां ट्विटर ते आयासीं, धोल खणी नचंदासीं। अचणु खपे तव्हांखे, असांखे सभिनी खे। हाणे ट्विटर ते जेको ट्रेंड ठहे थो, वर्ल्ड लेवल ते वञे थी उहा ॻाल्हि, त असांखे पंहिंजा ठाहिणु खपनि। मां त ॾिठमि मुमताज़ मौलाई जो, लिगत नाज़ जो, असद कुरैशी साहब, उन्हनि सभिनी जा ट्विटर ते अकाउंट आहिनि। मां असद कुरैशी साहब खां पुछियमि, साईं तव्हां ट्विटर हलाईंदा आहियो छा? चिन क्लैशन ॾे, को घोड़ो ॾे त हलाए ॾेखारे, बाक़ी ट्विटर झिरकियूं बिल्कुलु न हलाईंदा आहियूं। ॾिसो त फेक अकाउंट उन्हनि माण्हुनि जा। जी, ऐं परेशानी ॾाढी आहे, ऐं अलाह करे इहो साइबर क्राइम। असां उन्हनि दोस्तनि खे अपील था कयूं, ख़ुदा जे वास्ते तव्हां पंहिंजी महिनत कयो, पंहिंजे बलबूते ते पंहिंजो नालो आणियो, पाण महिनत कयो, ॿिए जे कुल्हे ते बंदूक न हलायो, ऐं पंहिंजो पाण जेको मां त चवां थो सोशल मीडिया ते पूरी सिंध में जेके असां सां प्यार कनि था, फॉलोअर आहिनि, मारूड़ा झांगीड़ा, जिन्हनि बि दोस्तनि खे को टैलेंट आहे, फनकार आहे, अदाकार आहे, गुलूकार आहे, कॉमेडियन आहे, मशकूर आहे, पंहिंजी भगल टुटल फुटल मोबाइल त पूरी दुनिया खे पंहिंजो टैलेंट तव्हां ॾेखारे सघो था। पंहिंजे टैलेंट खे ॾेखारियो, पर उहो इख़लाक़ जे दायरे में, ऐं मैसेज हुजनि सुठा, उहो तव्हां पंहिंजी दुनिया खे टैलेंट ॾेखारियो। असांजे कुल्हे ते छो था बंदूक हलायो? असां नंढा बच्चा मां त हैरान थी वियुमि, इंतिहा थी वई उन ॾींहुं मुंहिंजी हैरत जी। मीर मोहम्मद लाखो जो ट्विटर ते अकाउंट, मां पुछियोमांसि मीर मोहम्मद लाखो साहब तव्हांजो ट्विटर ते अकाउंट आहे? त पहिरियों इहो ॿुधाए त इहो आहे छा?
छा थींदो आहे इहा हालत आहे। दोस्तो इहो असांजो अर्ज़ु आहे ऐं असां वस वारनि खे चऊं था, पढ़ियल लिखियल माण्हू असांजे सिंध में तमामु घणा आहिनि, उन्हनि खे असां अर्ज़ु था कयूं त इहे माण्हू जेके आहिनि उन्हनि खे ॾिसो, उन्हनि खे रोकियो यार, हरूभरू असांजे नाले ते कोई अहिड़ो ग़लति कमेंट करे छॾनि जंहिंजा असां ज़िम्मेवार बिल्कुलु न आहियूं। असां पंहिंजे पेज जा ज़िम्मेवार आहियूं, असां यूट्यूब चैनल जा ज़िम्मेदार हुजनि, को असांजो पंहिंजो आहे, लेकिन असां उन कंहिं बि फेक अकाउंट असां हड़ूं वड़ूं ॾेई बुख ते बि पाण खे विहारे वीडियो ठाहियूं था, उन्हनि ते ख़र्च कयूं था, इन्वेस्ट कयूं था। को वीडियो फ्री में थोरी ठहंदियूं आहिनि, ॾिसो यार उन्हनि ते एॾी महिनत थींदी आहे, ख़र्च थींदो आहे, ऐं असां उहा वीडियो जंहिं महिल अपलोड था कयूं त ॿिया दोस्त खणी अॻु में अपलोड करे था छॾनि। तव्हांजो प्यार ज़रूरु आहे पर असांजी रोज़ी में ज़हर तव्हां थी लिंक वञे थो। लिंक खणी शेयर करे सघो था, इहो असांजा प्यार जो इज़हार कयो। हा, ऐं वॾी महिरबानी, वरी बि ख़ुशि हुजनि, आबाद हुजनि। जीअं असां सां प्यार कयो था ईअं ई तव्हांजो प्यार क़ाइमु हुजे, पर ख़ुदा जे वास्ते असांजे बचनि जी रोज़ी, असांजी रोज़ी रोटी इहा ई आहे। न कयो यार।